सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में महिला रोजगार योजना के तहत 2 लाख रुपया अब किस्त में देल जाए। पश्चिम बंगाल में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का ई बेर के चुनाव में बंगाल से खत्म हो जाए महा जंगल राज। बिहार हिंदी साहित्य सम्मेलन के 44वां अधिवेशन में राज्यपाल आरिफ मोहम्मद खान कहलन कि समूले देश में संवाद और एकता लेल हिंदी जरूरी है। बिहार में निजी साझेदारी से बनावल जाए एक्सप्रेस वे। चौथा सक्षमता परीक्षा में 33% मास्टर मास्टरनी होलन पास। भोजपुर में झारखंड पुलिस के हवलदार के गला रेत के कर देवल गए हत्या। असम के होजाई जिला में राजधानी एक्सप्रेस से कट के सात गो हाथी के हो गए मौत। भ्रष्टाचार मामला में पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान और उनकर घरेवाली के 17 17 बच्छर के भेटाइल है कैद। अमेरिका के ऑपरेशन हॉकआई के तहत सीरिया में कैल गई है एयर स्ट्राइक। बांग्लादेश में हिंदू युवक के हत्या मामला में 10 आदमी के कैल गए है गिरफ्तार। बोध गया में आज कांगियो मोनल चेमनियो पूजा होके हो जाए समापन। मगध विश्वविद्यालय बोध गया के खाता से फर्जी हस्ताक्षर करके 5.25 लाख रुपया के कैल है निकासी। बांके बाजार के इटमा गांव में धनकुटी मशीन में फंस के मजूर अमिंदर यादव के है मौत के खबर। बंधुआ टीसन भीर 260 लीटर महुआ के दारू पुलिस कैलक बरामद। चार गो धंधेबाज के भी पुलिस दबोचल है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 591 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता डॉक्टर राम परीखा सिंह और संचालन सहज कुमार कैल का। आओ, अब कुछ खेल के समाचार। तीसर का एशेज टेस्ट में भी ऑस्ट्रेलिया इंग्लैंड के हरा के सीरीज पर 3-0 के बढ़त बना लेलक। टी20 वर्ल्ड कप लेल ईशान किशन के चुनल गेल है। अंडर 19 एशिया कप के फाइनल में आज भारत के मुकाबला पाकिस्तान से। हॉज के शतक से वेस्ट इंडीज फॉलोन बचा लेलक है। चल चलिए, एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।